रहिथे। मनखे बर तुलसी जी करे इशारा। समय निकाल के राम भजन कर, नइ ते जाबे संगी भाव म बारा। श्री राम नियंता हे जग के, ओकरे परसादे म सबके गुजारा। हंसा कहूँ तैं राम के रंगबे, तोर पासा म परही सदा पैबारा। हंसा कहूँ तैं राम के रंगबे, तोर पासा म परही सदा पैबारा। लखन सिया रामचंद्र की जय। धन हे कौशल्या तोर भाग, धन धन हे तोरे भाग। राम सही बेटा पाए, दुनिया मा नाम कमाए, धन हे कौशल्या तोर भाग। धन हे कौशल्या तोर भाग, धन धन हे तोरे भाग। राम सही बेटा पाए, दुनिया मा नाम कमाए, धन हे कौशल्या तोर भाग। छत्तीसगढ़ हर मइहर तोरे, अवधपुरी ससुरारे हो माँ। राजा दशरथ पति हे तोरे, तोरे उड़े तुम्हारे हो माँ। दुनिया एला सच पतियाए, दिन दिन नित बाढ़त जाए, मया पीरित के जोर सा। धन हे कौशल्या तोर भाग, धन धन हे तोरे भाग। राम सही बेटा पाए, दुनिया मा नाम कमाए, धन हे कौशल्या तोर भाग। नारी धर्म ला तहीं निभाए, सती धर्म ला चलाए हो माँ। पति सेवा मा दिन ला पहाए, हरि चरण चित लाए हो माँ। निर्मल कीर्ति बन जाए, सबके ये मन ला भाए, माने नहीं जाते मान ला। धन हे कौशल्या तोर भाग, धन धन हे तोरे भाग। राम सही बेटा पाए, दुनिया मा नाम कमाए, धन हे कौशल्या तोर भाग। भक्ति के पाछू म ब्रह्म राम ला कोरा म तैं ह खिलाए हो माँ। जेकर इशारा म दुनिया चलत हे, अंगरी ल धर के खिलाए हो माँ। अंगना मा तैं ह खिलाए, हंसा ह रस गुन गाए, रस के मिल गे रे सुकर। रामचंद्र की जय। वाह। अभी हम आप सबके बीच म श्रद्धा सुमन मानस परिवार के जम्मो सदस्य भाव विभोर होके ज्ञानमयी माता कौशल्या जी, कर्ममयी माता कैकेयी जी अउ उपासना के प्रतीक सुमित्रा जी, जेन धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, हृदय भगति मति सारंग पानी, अउ अइसन चक्रवर्ती सम्राट महाराज दशरथ जी के जेन ये तीन रानी रहिस। अउ जहाँ कौशल्या जी के बात हे, हमर सियानन मन के पहिली सुग्घर गोठ चले कि ये छत्तीसगढ़ महारानी कौशल्या के मइकारो ए, अउ आज छत्तीसगढ़ शासन घला ओ ठउर ल, ओ जगह ल चिन्हांकित कर दिस। रायपुर ले 30-35 किलोमीटर के दूर म चंदखुरी गांव हे, अउ जेन चंदखुरी गांव म छै आगर छै कोरी तरिया हे, अउ एक तालाब के बीच म जेन कौशल्या जी के मंदिर हे, अउ जेन मंदिर के दृश्य जेन देखे हे वो बताथे के माता कौशल्या जी के गोद म जगत नियंता परमात्मा भगवान राम माता कौशल्या जी के गोद म विराजमान हे। अउ अइसन अद्भुत मंदिर अउ अइसन वो जगत नियंता परमात्मा भगवान राम के बाल स्वरूप के दर्शन हमर छत्तीसगढ़ के शोध परक रामायण के ज्ञाता डॉक्टर मन्नू लाल यदु जी अपन बालकांड स्वयं के जेन वाल्मीकि जी के रामायण के आधार म जेन लेख प्रस्तुत करे हे, अउ ओमा लिखथे कि ये छत्तीसगढ़, वर्तमान छत्तीसगढ़ हे, ये पहिली दक्षिण कोसल के नाम से जाने जाए, अउ अयोध्या हे, वो उत्तर कोसल के नाम से जाने जाए। लेकिन जगत नियंता मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम जब राज सिंहासन म आसीन होइस, अउ तब ये दुनों कोसल ल एक म पिरो के अउ संपूर्ण सृष्टि ल सुख दे खातिर बर, अउ जेन हम राम राज्य के कल्पना करथन, वो राम राज्य के कल्पना कब होही, साकार कब होही? वो तभे होही जब हम आप सब जगत नियंता परमात्मा भगवान राम के अनुचर बने के प्रयास करबो, तब हमर जेन मन म संकल्प हे या सपना हे कि राम राज्य ल हम अपन आँखी म देख लेतेन, अउ राम राज्य के जेन हकीकत बात हे, बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामचरित मानस के सप्तम सोपान उत्तरकांड म लिखथे कि जब जीव जगत के एक दूसर के प्रति प्रेम के भाव नइ जगही, भय ह जब तक नइ दुरिहाही, अउ तब तक राम राज्य के कल्पना करना या ख्वाब देखना, ये कभू पूरा नइ होवय। माता कौशल्या जी जगत नियंता परमात्मा भगवान राम ला अपन लाल के रूप म कइसे पाइन? यदि हमर सोनू सुनहर साहू जी के जेन अंतरा रहिस, अउ वो अंतरा म यदि आप चेत करे होहा कि भक्ति के पाछू म ब्रह्म राम ला बेटा तहीं बनाए हो राम। ये भक्ति काय? भक्ति के कोई कंपनी, कोई कारखाना नइ हे। भक्ति सूत्र हमर ऋषि मुनि महात्मा मन दिए हे, ओकर अनुकरण करके यदि जगत नियंता परमात्मा भगवान राम के श्री चरण म शरणागति के भाव ल रखिन, अउ यही ह भक्ति हे। अउ भक्ति के माध्यम ले ही भगवान के प्राप्ति होथे, जेला हमर वेद, पुराण, शास्त्र ये सब गाए हे, हमला उपदेश दिए हे, हमला सिखाए के प्रयास करे हे, ताकि हमर जेन भारत धर्म गुरु कहे जाथे पूरा संपूर्ण सृष्टि म, अउ यदि हम ओकर मर्यादा ल रखना चाहत हन, तो ये हमर अंतस के भाव म आना चाही कि हम भक्ति ल कोन किसम ले स्वीकारिन। लेकिन वर्तमान समय में देखे जाए तो हम आप सब मुक्ति ल पहिली श्रेय देथन, लेकिन मुक्ति का हे, आप सब जानत हव, आप सब परम विवेकी हव। ये मुक्ति दासी हे, भक्ति ह मालकिन हे। अउ जब तक मालकिन के आश्रय हम नइ लेबो, अउ तब ये जेन दासी हे वो कुछ नइ कर पावय। अउ तब रामचरित मानस ये संकेत करथे। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज स्वयं कौशल्या मैया के वंदना करत लिखथे, "वंदौं कौशल्या दिसि प्राची, कीरति जासु सकल जग माची।" संपूर्ण सृष्टि म जेन पूर्व दिशा हे, वो पूर्व दिशा के प्रतीक माता कौशल्या हे। अउ जिहाँ चंद्रमा के रूप म अउ जगत नियंता परमात्मा भगवान राम के नाम के पाछू म का लगे हे? श्री रामचंद्र। तो भगवान राम चंद्र के रूप म प्रकट होइस अउ प्रकट होके बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखथे, वो चंद्रमा के रूप म प्रकट होइस त काला हानि होइस अउ काला लाभ होइस। हानि काला होइस? जेन खल रूप कमल रहिस, ओला हानि होइस, लेकिन संपूर्ण संसार ला शीतलता प्रदान होइस। अउ ये जगत नियंता परमात्मा भगवान राम के जेन लाल बन के माता कौशल्या जी के गोद म बइठिन, माता कौशल्या जी ओला लोरी सुनाइन, माता कौशल्या जी अंगरी ल धर के, जेकर इशारा म सरी सृष्टि ह चलथे, जेकर इशारा म लय परलय हो जथे, अउ वो परमात्मा ल अपन लाल बना के माता कौशल्या अपन गोदी म खेलाइस। तो जहाँ हमर छत्तीसगढ़ के तीज तिहार हे, कहीं न कहीं वो माता कौशल्या के अहम भूमिका हे, अउ यही भूमिका ला आज हमर छत्तीसगढ़ शासन घला हम जनमानस तक पहुँचाए के प्रयास करत हे कि तीजा पोरा के जेन तीज तिहार आथे, ओकर संबंध कहाँ ले हे। अब ये भाव ल हमर श्रद्धा सुमन मानस परिवार के कलाकार मन आप सबके बीच म एक भजन के रूप म रखिन। आओ पुनः आप सबके सेवा म एक प्यारा सा भजन, लखन सिया रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।